नमस्ते सभी को, हैप्पी होली। होली की राम राम। हैप्पी होली सभी को। और होली पूज कै आऊंगी, वा वीडियो आओगी कल, दिखावांगे आप तै। और होली की मैं आज हूँ बरती, वो इस नाम की और इसके नाम की हूँ मैं। यो बड़ा काका हुआ करे, हो जाते हैं। होली का व्लॉग कल डालेंगे, ये कल की वीडियो है, तो आज होली के दिन जा रही है, तो होली की राम राम आप सबको। परोंठे लाग रहा तारण, जेठा भरा। डेली का काम है जेठा भरा का। भूख लग रही थी। पेपर किसा है भाई? बढ़िया था। बढ़िया था। तो ये पराठे लिए जाएंगे। आप तो थे नहीं। मैं चला है तो सोचा तब तक पराठे खा लिया। पापा तैयारी करे है माल तोड़ने की। माल लाग रहा है उड़े उस बोझड़िया में। तोड़ा हाँ इब, ल्याए हाँ जुगाड़ बना के, वो डंडी रही। वाह, तोड़ांगे इब। देसी माल है। मन्ने पापा ने बोल्या, तू थोड़ी दूर खड़ा हो जा, नहीं माखी लग जाएंगी। सारी तैयारी करके आए हाँ, दस्ताने जुस्तुने, मुंह का रुमाल, कोट काट। आग बाल देता। दूर है मैं। लड़ गई। कुछ नहीं पाया है, तोड़ लिया है, पाया कुछ नहीं। माखी और लड़गी पापा के, छह सात माखी लड़गी, देखो। यो सही। देखो माथा पे भी लड़ रही जो कसूती आली। सूझा कोनी बिया। असु वो प्याज दे दे प्रांत है। किधर? लेकिन यूक्रेन के राष्ट्र दादी राम तो देखने लग रही है टीवी। आरोपों को सिरे से खारिज कर दिया। क्या लड़ी पापा गिनती की? तीन। ये कांडी जगह लड़ी, जमा माथे के बीच में पचक। डंक एक एक के में डक पाया। घणी बाहर लाग गई ना, घणी ऊपर था, हाथ कोन जाते। पाड़ा तोड़ी करण में टाइम लाग गया इतना। तने पाड़ी भी क्यूकर? भूंडी ढाल पाड़ी जमा। छेड़ तो वो पाड़न में ही ली तने। हाँ, छेड़ तो तने ही ली। ला और रगड़ थोड़ा, हाँ, कम जा पर। छोटे बड़े ने राम राम। तो खेत में आ गए थे और बिरसम काटन खातर जई में बाडा ला दिया है, तो जई ने काटा है। और इस जई ने भैंस कम खावे है, तो दो बरसीम की हो जाएंगी, एक जई की हो जाएगी, बाहर चल जाएगा काम। और सुका पापा का है, न्यू का कुछ काम है, तो वो करने जा है। और मैं न्यू को बरसम काट लिया हाँ, पर कोई काम करने जा है, तो मैंने सोचा इतने में आप तो थोड़ी बहुत बार बात कर लूं। बारणे, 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 चलो। बता ले भाई बड़ी। ना, एक चीज बचती थे। बारणे जा फिर। पहले एक चीज दे। ना, पहले बारणे जा। अरे तम आड़े क्यों पानी नहीं खंडाओ हो? ये सांझ का क्या तो भीजे तो? अबे भी तो तू। अरे बेवकूफ है। रुक। आ जा, लत्ते बदल ले। थोड़ी बार में खेलना, हाँ। ना, ठंड लाग जाएगी। मन्ना बड़ा करेगी। थोड़ा बात और देख। प्लान बुआ ने भेजो। बुआ मैंने पाछे तो भेज दी। बाजती करे म्हारी बोतल बगा के पानी की। 2 दिन हो गए, कटिया बीमार चल रही है, नाज खाना छोड़ रखा है। हर्षु का पापा शहद खाव था, घणा खाव था, रा पाप मन्ने भी कोन खुआव था। स्याणे मन्ने भी कोन खुआव था ना। देखो ये एक बार। देखो ही के मुंह दिखाऊं आपने, एक बार करिए। देखो ज्यादा लड़गे, एक हाथ का लड़गी। दो। दो, थोड़ी ही दिक्कत सी आ रही है हाथ के भी। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। धार काढ ले हैं। दर्द कितना हो है? कोई दर्द नहीं, थोड़ा मोटा तो हो जाए, बाकी कोई दर्द नहीं। ये तो दिखता है थोड़ा सा। शहद तो म्हारा 4-5 किलो धरया था, पर हर्षु का पापा का बहम रह है, बहम की बीमारी का इलाज नहीं पाओगा कित्ते भी। तो थोड़ी ही आँख ऊँखां के ऊपर के खूब लड़ रही हैं, सुजा रखी हैं। गोबर सारा नमेड़ दिया है, तड़के ही पाथ क आऊंगी, सारा पड़ गया है। एक एल रह रही है, इब हर्षु के पापा की है बाट, ठवा देगा। बाकी नमेड़ तो के दिया, एक एक दो दो चौथ और कर दिए। सुबह सांभर के गई थी ठाण, सारे शक्ल देख ल्यो, बहुत बुरा हाल कर दी हैं। आज सब्जी है टिंडे की, आलू भी है। ना, खाली टिंडे। ज्यादा गर्म है, ज्यादा उगाड़ रखी है। क्या है, कम लड़ गया? अब खाना खाया जाएगा। और एविल की गोली ली थी, उससे भी कोई आराम नहीं हुआ सोजिश में। मिलते हैं नए व्लॉग में, तब तक के लिए नमस्ते। आज खाना तो 8 बज रहे हैं। हाँ, खाना में लेट हो गया आज।